स्तम्भे घट्टयतो हिरण्यकशिपोः कर्णौ समाचूर्णयन् आघोर्णज्जगदण्डकुण्डकुहरो घोरस्तवाभूद्रवः श्रुत्वायं किल दैत्यराजहृदये पूर्वं कदाप्यश्रुतं कम्पः कश्चन सम्पपात चलितोऽप्यम्भोजभूर्विष्टरात् दैत्ये दिक्षु विसृष्टचक्षुषि महासंरम्भिणि स्तम्भतः सम्भूतं न मृगात्मकं न मनुजाकारं वपुस्ते विभो किं भीषणमेतदद्भुतमिति व्युद्भ्रान्तचित्ते सुरे विस्फोर्जद्धवलोग्ररोमविकसद्वर्ष्मा समाजृम्भताः तप्तस्वर्णसवर्णघोर्णदतिरूक्षाक्षं सटाकेसरप्रोत्कम्पप्रनिकुम्बिताम्बरमहो जीयात्तवेदं वपुः व्यात्तव्याप्तमहादरीसखमुखं खड्गोग्रवल्गन्महाजिह्वा निर्गमदृश्यमानसुमहादंष्ट्रायुगोड्डामरम् उत्सर्पद्वलिभङ्गभीषणहनुं ह्रस्वस्थवीयस्तरग्रीवं पीवरदोषतोद्गतनखक्रूरांशुदूरोल्बणं व्योमोल्लङ्घि घनाघनोपमघनप्रध्वाननिर्धावित स्पर्धालुप्रकरं नमामि भवतः तं नारसिंहं वपुः नूनं विष्णुरयं निहन्यमुमिति भ्राम्यद्गदाभीषणं दैत्येन्द्रं समुपाद्रवन्तमधृताः दोर्भ्यां पृथुभ्याममुं वीरो निर्गलितोऽथ खड्गफलकौ गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपात भुवनग्रासोद्यतं त्वामहो भ्राम्यन्तं दितिजाधमं पुनरपि प्रोद्गृह्य दोर्भ्यां जवात् द्वारेथोरुयुगे निपात्य नखरान् व्युत्खाय वक्षो भुवि निर्भिन्दन्नधिगर्भनिर्भरगलद्रक्ताम्बुबद्धोत्सवं पायं पायमुदैरयो बहुजगत्संहारि सिंहारवान् त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरी सिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीं चाखाद्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमिविकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्खचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां दधौ तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये सभमिद्धरोषमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिताभिरवः सर्वे शर्वविरिञ्च वासवमुखाः प्रत्येकमस्तोषता भूयोऽप्यक्षतरोषधाम्नि भवति ब्रह्माज्ञया बालके प्रह्लादे पदयोर्नमत्यपभये कारुण्यभाराकुलः शान्तस्त्वं करमस्य मूर्ध्निसमधाः स्तोत्रैरथोद्गायतः तस्या कामधियोऽपि ते निधवरं
लोकाय चानुग्रहम् एवं नाटितरौद्रचेष्टितविभो श्रीतापनीयाभिधश्रोत्यन्तस्फुटगीतसर्वमहिमन् अत्यन्तशुद्धाकृते तत्तादृङ् निखिलोत्तरं पुनरहो कस्त्वां परोल्लङ्घयेत् प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि माम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः। नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। सर्वे जना सुखिनो भवन्तु। लोका समस्ता सुखिनो भवन्तु।